जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज के नवा ब्लॉग में संगवारी मन के स्वागत हे। तो देख सकते हो संगवारी हो, रात भर ला हमर गांव उड़नताल, दगोरी, बिल्हा म पानी गिरत हे। अभी भी बस अतकेच पानी गिरत हे। और रात भर संगवारी हो लाइट ह गोल रहिस हे, त हाँ, मच्छर बहुत चाबे हवय, तो अलग चीज हे, लेकिन रात भर लाइट गोल रहिस, त इमरजेंसी लाइट नहीं हे, त बेटी एदे सोए हवय। तेला मैं ह नई जगावं अभी, एला सोए रहने दे। तो चलो देखथन ओ का करत हे। तैं कइसे टार्च उर्च ल बार के का करे ल धर लेचे जगू भाई? हाँ? संगवारी हो, एदे चूल्हा दग गे हवय। अउ देखत हे, भुताबे मत कहत, कुछु डालेच नइ हे। पन्नी ल बने ठेस के डारना, ओतका कन दुकान घर म हे तेन ला। हैं? तो संगवारी हो, लाइट तो आबे नइ करे, पूरा परेशान हन हमन ह। अतका कन पानी गिरत, तेन म लाइट ला नइ दे। ए मोबाइल ल पूरा रात भर चाहे करे हन। अपन ला करे हन, कल तोर ला रहिस हे, अउ का? लाइट ला जला रहे हन, लाइट गोल रहिस ते, तभी अब एकर फुल चार्जिंग हे संगवारी हो। ये बनात हे, तुमन ला मैं देखाहूँ का सब्जी बनात हे तेला। भिंडी बनाहूँ का, तो ओनली भुंजिया टू भुंजिया। तो संगवारी हो, देख सकत हो, चुकंदर ह जाग गे, जाग के कतका झन चड्डी ल पहिने देखत हे। कइसे पहिने चड्डी ल तेला? एती ए चुकंदर, काला खेलत हे देखा। ये जाग के संगवारी हो, देखत हे कइसे चड्डी ल पहिने हे। हैं? अब एकर दई ह, कल के हमर यहाँ दसगात्र होय, तेमा रोटी ल कइसे हुरत हे बे? नहीं? देखत हे एकर उतियाई ल। तुरंत उठ के जाही संगवारी हो, एती बचे हे रोटी तेला अम्मा ह। का बनात हे, का बनात हे तैं ह? हलुआ। हलुआ? कि कलुआ? हलुआ, हलुआ। ते देख सकत हो रोटी ल संगवारी हो, ए दे। हलुआ बना। हलुआ बनात, शक्कर डार के बनाही। हाँ? कइसे चुकंदर? हाय कहि दे। हाय, बाय बाय। तो चलो संगवारी हो, चुकंदर से बातचीत करथन। हाय कहि, कहि ना। कहि दे ना। कहि। हाय, हाय, हाय। त संगवारी हो, चलो मैं देखात हूँ तुमन ला अम्मा पापा मन का काम बूता करत हे तेन ला। त चल, कोन ढेखरा ल हटाए बर कहात हे, त देखबे एकर बहुत लड़ाई होही। अभी मन जात हे धीरे धीरे, ए दे अभी जात हे। धीरे धीरे जात हे। देख सकथा संगवारी हो, इमन ढेखरा ढेखरा काथे, काबर से संगवारी हो, ये ह निकालत हे, अउ मैं बिच्छल म धीरे धीरे रेंगत रेंगत आवत हूँ। काय करबे संगवारी हो, ये दे कोन मेरा बेंदरा फर काय रहिथे, ओ दे होत गे, अउ कोन मेर तरोई फरे हे। दोना देखना, उही में तरोई एको ठो होही। दुए ठो पाए हैं। ये डराई का जगह। नहीं डरावा सांप उप ला, कइसे डरा गे? टिड्डा ल डरावत हे। त देख सकथव संगवारी हो, पूरा बरबट्टी भिंडी, बरबट्टी म बेंदरा ह ए दे, दे वाला थान पूरा गिरा दे हवय, ओ दे, दे मेर गिराई संगवारी हो पूरा बरबट्टी म। अउ ए दे देख सकत हव, सेमी ह उल्होवत हे, पूरा मस्त अनार चढ़ गे हवय। अब का करबे, ढेखरे बिना फरय नहीं। लेगे हू ल कमवा, पता चलही कइसे रंग रंग के चीज मंगाथे। अइसे लेते, उसने लेते, ये करते, वो करते। अरे थोकन देख ले, ले जाबे डोकरा। तू ले ले त जाबे तो खाय आगे दिन के बुलत ल नींदबे। देख सकत हे संगवारी हो तुमन ह, ये चुकंदर ह का काम बुता करत हे तेन ल, का करत हस? हैं? का कर, ओला निकालबे? हैं? त ये संगवारी हो, खुद सुसु करथे अउ खुद लिपथे उही ला। हैं? अभी ले सीख गे हस तैं ह लिपे बर? हव कई? मत निकाल, मत निकाल, बोलो, मत निकाल। मत निकाल बेटी, मत निकाल। तो संगवारी हो, पानी ह तो छोड़ डरे हवय, नहाय ल गे हवय एकर मम्मी ह। तो एकर जिम्मेदारी मुही ल दे हवय अभी आधा घंटा बर, है ना बेटी? चल खड़ा होके दिखा दे माँ, आ खड़ा होके दिखाबे, हैं? संगवारी हो, रात भर के गिरत तेन ह। परही, तोला ज्यादा होशियारी मारथे, दूनों चड्डा ल लेके जा केहेंव मैं ह। फिर एदे पानी गिरे के चालू होगे संगवारी हो, चुकंदर ह फेर खेले ल धर लिस। एदे पानी फेर गिरे ल धर लिस। ए ना बेटी, का काम करत हे? मत बता, तो चड्डा उड्डा लेगे का नहीं अचू? नहीं, काय पटिया पटिया के रखे पहिने कपड़ा ला, बढ़िया। ए, ले। एकर उथियाइल बुतल देखत हो। संगवारी हो, बहुत टाइम हो गए, हमर गांव में बहुत पानी गिरत हे अभी भी। देखत मौसम ह एकदम कैसे हो गए, तेला मैं दिखात हूँ। एकदम बहुत यहे हो गए मौसम ह, पंजाब असन बोहा जाही तैसे लगत। हमरो गांव एक तो नदिया तीरे हे, बहुत एकदम घनघोर घटा छाए हवय। एक आध दू घंटा गिरही त का पता का होही, तेला लाइट तो गोल होने वाला होही। ए ह मुचमुचावत काबर हे, काबर कि तो एकर मोबाइल ले चार्जिंग में ठेस डरिचे हे, अउ मोर में नहीं हे, तेला बहुत खुशी होवत हे। तोर में नहीं हे? हाँ, हाँ। क्या? तो संगवारी हो, एकर में नहीं हे, तभो ला ए ह हाँसत हेवय। संगवारी हो, संझा के बेरा हो गए हे, त ए बनात हवय सबसे फेवरेट सब्जी अपन। कैसे? ओदे चुकंदर ह जाग गे, दौड़, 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 दौड़ जा। है? तो संगवारी हो, ए बनात हे, का बनात हे? तरोई। ए मतलब डोड़का। डोड़का हे? ते संगवारी हो, तरोई बनात हे, हमर घर टूटे रहिस तीन चार ठा तेला। अब के हो जाही हमन? तो दार तो नहीं बनात हस ना? हाँ, तो ठीक तो हो तो जही, का भुंजिया टाइप के बना दे। वो दिन का डाल के बना रहे इही में? आलू? दाल डाल के बना रहे, तो दारो बना दे फटाफट। तोला कतेक टाइम लगथे बनाए ल? तैं तो एक्सपर्ट हच, रसोई क्वीन हच तैं ह। ऐ? कैसे? तो संगवारी हो, संझा के बेरा हो गए संगवारी हो, तो संझा के बेरा में खाना पीना बना डरे हवय। का का जाने वाला पूछा संगवारी हो। तो ब्लॉग कैसे लगिस तेला कमेंट करके बताहा। अउ कल से वीडियो हमर रेगुलर ब्लॉग आही संगवारी हो, तो हमर हर एक ब्लॉग ला मया दुलार बिल्कुल दुहू। बत्ती देखा तो कैसे ऐसे ऐसे करत हवे तेला। संगवारी हो, इमन सबसे पहली मिल गए महतारी बेटी एकदम रद्दा म। त ये पूरा सॉफ्ट हो गए, एला खाली मोबाइल चाहिए, नहीं दव। त मैं देखात हूँ का का बनाए हवय, बनात रहिस तेला, कैसे बनिस तेला। ते हरे संगवारी हो भुंजिया, का चीज के? तरोई के भुंजिया बनइसे, दाल बनइसे, ए दे दाल। बस चावल के इंतजार हे संगवारी हो, चावलो हे दे डबकत हे। ओकर बाद मस्त आराम करही बढ़िया से मस्त। हाँ, चुकंदर कुछ बोलना चाहत हे दर्शकों को, सब्सक्राइब कर दो हमारे चैनल को करके, लाइक कर दो, कह दे। लाइक कर दो।